भाई। का लिखाय हे सामने में रे? ओ, मैं इज्जत जोड़ के पढ़ूं। अरे हाँ, हाँ, चुप, कुछ नहीं पढ़थे भाई। सा में बड़े अक मात्रा सा। बिल्कुल सही। सा। अरे एक साथ बोल। सास। अरे पूरा पूरा एक साथ बोल। शासकीय प्राथमिक शाला कोनी। इतना मस्त मस्त मोटा मोटा अक्षर में लिखा हे, सुंदर सुंदर शब्द में लिखा हे, तो समझ नहीं आथे रे। शासकीय प्राथमिक शाला कोंगनी अइसे लिखा हे। मैं जानत रहे हों, मैं जानतेच हों, मैं रात तो कैसे करथे कहीं। अच्छा, उल्टा पुल्टा भय संसार, नव मुड़ ला मुड़े लोहार। ये बिचारा जानत रहिसे, मैं नहीं जानत रहे हों। समय देख के बेच गे तेला। या, 8:45 होगे भाई। अरे भाई, ओला ठीक से भी तो बोले कर यार। अरे ओला 8:45 कथे, लेकिन लगथे कि तोर घड़ी अंटर हो चुके हे। देख मोर घड़ी में। या। पूरा पूरा 10 बज चुके हे। हाँ यार। अउ स्कूल के गेट घलो खुल गे। हाँ। अउ लगथे कि गुरुजी आ गे। हाँ। जल्दी चल भाई, नहीं तो हमला भयानक मार पड़ही। ऐसे का? चल भाई। अरे ये पढ़े के बाद जोड़ीदार। या। प्रणाम सर। खुश रहो। यहाँ दे हमर गुरुजी आ गे, यहाँ दे। गुरुजी, ओए, लेन तोर स्कूल में आंव त पापा लगी तको नहीं करत हे तुजी। पापा? मैं तोर पापा हूँ रे। वाह, त हमर ममा का जन्म कैसे टपा टपा पड़थे? एकर मतलब तोर ममा हो रे। अउ पैसा देथे, पैसा देथे। पैसा। मैं तुम्हारा गुरु हूँ। हाँ, गुरु। हाँ नहीं बोलना, सिर्फ गुरु बोलना। गुरु। मैं तुम्हारा क्या? गुरु। गुरु। हाँ, गुरु। हाँ, गुरु का। हाँ, गुरु कहा तो? हाँ। हाँ, गुरु। गुरु। क्या हुआ? हाँ, गुरु। हाँ, गुरु बोलना चाहिए। और लड़की मन का है? त टूरी मन के मैं ठेका ले हूँ। तो ठेका नहीं तो क्या लिया? क्लास के क्या जाते ना? Yes sir. तुम क्लास के क्या हो? मैं क्लास का चैप्टिन हूँ। कैप्टन बोले जाते। हाँ, सुना, हाँ। जल्दी चिल्ला लड़की। ए टूरी हो, लड़की वाले टूरी। वाह। गर्ल्स। सबो तो एके हो गए रे। छोकरी हो। ये टूरी हो। गुरुजी। खुश रहो, खुश रहो। क्यों रे, अतना लेट काबर होइस रे? ये चंदा टूरी ना गुरुजी, पानी भरे गिस गुरुजी। पानी भरे गिस का? लगा ना, लगा। ढकेल डाल बे। बेवकूफ नहीं तो। और समय में स्कूल आ गए हो? जी गुरुजी। ठीक है, लगा कसम से। और कोई बच्चे लाइन में बैठना है। गुरुजी, ओ? हमन लाइन मार के बैठे। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ये दे। का रे? आदत दे टूरी के नाम ले मोला स्कूल आन नहीं भाई हो। हो का गे ता? मोर दिमाग खराब कर दियो। कैसे कर दी? ओ देख तो। कहीं नहीं करा थी। वाह, ओ टूरी मोला आँखी मारिस ओ। अरे! नहीं मारे गुरुजी, नहीं मारे हूँ। मारिस हे, मारिस हे। कैसे मारिस हे? अच्छे से मारिस हे। वाह, ओकर आँखी उठने तक आकर डाली हुआ। या, ओकर आँखी अब पट्टी पड़ेगा जी। वाह, चुप रहो ना। ले चुप या, काली तोर बर पीपी लूँ ना। खाली तोर पीपी ती हो। काय कहते रे? खाली तोर पीपी ती ही है। बैठ जा, बैठ जा। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। मैं हाजिरी रहा हूँ। Yes sir. बीच में कोई डिस्टर्ब नहीं करेगा। Yes sir. क्या नहीं करेगा? डिस्टर्ब। डिस्टर्ब होना चाहिए। हाँ, उसने आओ, पार्किंग में बैठ। या, एकर आदत खराब। कुमारी रेखा। जी गुरुजी। बैठ जाओ। ऐसी लड़की मैंने पहली बार देखा। ऐसी लड़की नहीं देखे? उसन बुलबुल वाले नहीं देख रहे हो? का बुलबुल रे? वहाँ दे फुरुर फुरुर करथे। अरे। ऐसे फुरुर फुरुर करथे। तो कैसे नहीं मारे? मोर नान नान हे। कुमारी चंदा। जी गुरुजी। अरे लाइट ला बंद कर, लाइट ला बंद कर भगवान। काबर जी? ओ चंदा हो गई जी। चंदा यहाँ कहाँ हो गई रे? या। अब बीच में कोई डिस्टर्ब किया ना, उठा कर फेंक दूंगा मैं। Yes sir. क्या कर दूंगा? उठा फेंक दूं। अच्छा, ते आते हैं, ते। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ऐसा से क्यों करते हो रे? वाह। चांटी मिर्गा निंगने का डर रहता है तो झर्राना पड़ता है। अच्छा। जब देखो, देखो, देखो। ऐसा नहीं है, ऐसे। उसना नहीं बनता ना। अच्छा। वीरेंद्र कुमार। यस सर। बैठ जाओ। तुरंगलाल। चल टूरी, चल टूरी, गोबर के पेड़ला, चल टूरी, चल टूरी, गोबर के पेड़ला, गोबर के पेड़ला चिन्हा दे। गोबर के पेड़ से देखो। तुरंगलाल। Yes sir. Good. ऐसा स्टूडेंट होना चाहिए। Yes sir. ऐसा, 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 धक धक करने लग। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। बड़ा मस्त हवा आता है रे। मोला तुम्हर कुरिया में लेके लगा लेबे जी। हाँ तो प्यारे बच्चों। Yes sir. मैंने कल क्या मंगाया था? बताओ रे। वाह। तो तुम्हें याद नहीं है? तो मैं क्लास के यारो नहीं। का? कैप्टन। कैप्टन बोले जाते हैं। तो ये बताओ, पहले किधर से पूछे? पाछू डाहन ले पूछ जी। क्यों? टूरी मन गधी के ग हे। और तुमन हा? हमन होशियार के ह। तुम्हारी रेखा, खड़ा हो बेटी। खड़े हो जा बेटी। ए, तुम बेटी नहीं बोल सकते। बेटी गुरुजी के समानता नहीं है यार। अच्छा तुम ये बताओ कि महात्मा गांधी को गोली किसने मारा? भगवान कसम मैं नहीं जानूं जी, हमें डोकी दाई कसम हम नहीं जानन। महात्मा गांधी गोली कौन मारी? तो मैं का जानूं? ते कहाँ गए था? मैं तो पई मोर दाई सन तीजा करे हूँ। तीजा गए। कौन मारी बेटी? महात्मा गांधी को गोली नाथूराम गोडसे ने मारा। वही रे साले, अभी मोला बिना जबरन के फांसी हो जाती दाई। काय की रेखा रे? वो का गोडसे की जी? गोडसे की। नाथूराम गोडसे। Yes sir. किसने मारा बेटा? नाथूराम गोडसे। अरे, तो ये का है रे? वो याद करे के तरीका है। कैसे? गोड से। वाह, गुड। ऐसा स्टूडेंट होना चाहिए। यस सर। कैसा? ऐसा। वाह। तो सिट डाउन। यस सर। बैठ जाओ। ओके। वही जल्दी खड़ा हो बेटी। जी गुरुजी। 1 से पूरा 20 तक याद है ना? जी गुरुजी। पाँच दो का कविता सुनाओ। मोला फंसा के डारे चारा, मैं गरी लगा के रे। अरे कविता। पहिली मोर मया ला मधुमती कस मथ के, टूरा तोला अब का होगे रे। वाह रे, पाँच दो में कविता। पहिली मोर मया ला। पहिली मोर मया ला मत। पिक्चर चालू होच नहीं, गुंडा आगे। गुंडा, गुंडा। अमरीश पुरी, सोम सोम समोसा सा। मुगैम्बो खुसुआ। पाँच दो का कविता। अरे, ये दादा, ओला मत मार, मोला पीरत हे जी। छी रे रेखा, आज के बाद स्कूल नहीं आऊँ, गुरुजी बड़ मारथे, मैं जात हूँ। हो गया ते, हट। ये दे, बकरी रुआ दिस ओ। हाँ? बकरी रुआ दिस ओ। अरे, बकरी नहीं कहा है, का? बपरी कथे। तो बकरी कहात हूँ। बकरी में छेरी होगे। या। छेरी कबे होगे? या। अरे, हैं? चॉकलेट रे। ओ चॉकलेट दूँ का चंदा? खा ले तू चॉकलेट ला। ए! हमन ईपी बीपी नहीं खान। क्यों? दांत सड़ती है। अच्छा। पैसा रे। के पैसा? तोला 5, ओला 10। ओ पैसा दूँ का चंदा? के पैसा? मोला 10, तोला 5। रख ले तोर पैसा नहीं है। या। ये टूरी पूरा जी छुट्टी ने। अच्छा बोल दूँ, 10 5 13 रुपया, गधी नहीं तो वो भागत गुरगुरी कर। तोला मारिस या? तरी। तोला पिरा गे? हाँ। ले दाई कर झंडू बाम लेवाहूँ ना। हाँ ना। अउ कहाँ जात रहे? भाग के। भागत रहे? हाँ। एके जग भागे के नोहे। काबर रे? ते भागथस ना? हाँ। त मोला कोचक के भागे के। काबर टूरा? त दोनों के भागबो या। अच्छा। चल अब गुरुजी मारही ना, मोर नाम ले तीन घाव। काबर? नहीं पिराय टूरी। सही में? चल दे डर्रा झन, मैं बगल में खड़े हों ना, जो डर गया, सो मर गया। घर गया। मर गया के तो जाकी गतर के, कहीं ला नहीं जाने बोदा गतर के। चलो बहन, घूर घूर नहीं तो मरी खाय बर बल्ले भी तक चुप रहे। क्लास में नंबर 1 गधी हे। अउ जब मार पड़त ना, तो भाग रहा है। गदही नहीं तो। तो मैं तो संग देत रहे हों जी। वाह, संग देत रहे। मिस्टर डॉट। यस सर। बैठ जाओ। ओके। वीरेंद्र, खड़ा हो बेटा। ABCD याद है ना? जी सर। ABCD बोलो। A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z। I love you। ये एक्स्ट्रा बाइट के बाद कहता है, I love you। अरे ना, कौन सा पुस्तक में लिखा है I love you? हम साथ साथ रहते हैं। बेवकूफ, वो फिल्म का नाम है वो। बड़ा प्रेम से इसको I love बोल दिया। लव की परिभाषा जानते हो? नहीं जानों जी। हैं? A माने लाइक अफसर, O माने ओसिनासिया, V माने वैली अपडेट, E माने इन the life. अउ K माने खा बल्लू। पारी तोर हे। आई? पारी तोर हे। ऐसे लग जात पारी आगे जी। विश्राम साधन आता है? Yes sir. Break, break, विश्राम। विश्राम। अउ मर गए, मर गए, मर गए, मर गए। ये कार विश्राम कराए, 3 मिनट इसके तुम्हें कोई मोबाइल धरे हो का दे तो 102 लगा महतारी, 100 प्रेस। अरे, 108 लगा दे। 102 लगा दाई महतारी, 100 प्रेस रब ले आथे। अरे बेवकूफ, हाँ। जिसका हाथ पैर टूट जाता है ना, हाँ। या एक्सीडेंट हो जाता है, अच्छा। 108 डायल किया जाता है। हाँ। 102 तो डिलीवरी के लिए है। तो शरीर के हिसाब से लगा लगे। हो जाता। बेवकूफ नहीं तो। ये है विश्राम। अच्छा। ये है सावधान। तो वैसे नहीं कहते? कैसे? चकरा दे सकेल दे कहीं के। चकरा दे सकेल दे। एक से कोई बिस्तर क्या देना? Yes sir. इतना कोई चूक हो ना, तो खैर नहीं रहेगा। यस सर। क्या नहीं रहेगा? खैर। पाठ 1। अरे, पाठ 1। जागो प्यारे, उठो लाल अब आंखें खोल लो, पानी लाया चिपरा धो लो। कहाँ चिपरा गे रे? उही कर मोर पुस्तक चिरा गे। नहीं, चिपरा पड़ गए। चिपरा पड़ गए। क्या नहीं करे? इसे फुसका तेल देखो। गा कैसे याद है? गा कैसे बोल? गा कैसे बोल? गाय हमारी गरवा है, गाय के दो सींग, दो पूंछ, दो नाक, दो कान होते हैं। गाय दूध देती है, ज्यादा मारो तो गाय कूद देती है। गाय मारो तो कूद ही नहीं था। देखो, गाय हमारी गरवा है। तो क्या है? गाय हमारे माता है। माता है? तो? कब से? वाह। अरे, अउ कते गाय में पूंछ होथे, बेवकूफ नहीं तो मार हो तरते। और गाय क्या देती है? गाय? क्या देती है? गाय चीची देती है। तो कते गाय में हर गोबर नहीं बोलता का? हाँ, उसने। बेवकूफ नहीं तो। चीची देती है। अच्छा, ये बता, वाट मतलब क्या होता है? क्या होता है? वाट माने क्या होता है चंदा? क्या होता है रे? सत्य मोला बूढ़ी नहीं जाने, मोला पूछथे क्या होता है? इधर पूछो। वाट माने क्या होता है गोलू? या। का बोलथे रे? मोला पूछथे क्या कही? वाट, वाट, वाट। वाट, वाट, वाट। जानथे नहीं जाने बना? नहीं जाने? क्या होता है वाट मतलब? या। वो लोग सही बोल रहा है। हाँ। जैसे कि हाँ। गणित में का माने गुणा होता है, हाँ। उसी प्रकार इंग्लिश में वाट मतलब क्या होता है। Yes sir. आई बात समझ में? गुड। पाठ 18। पाठ 18? हाँ। पाठ 18। गुड। हम भारत के वीर सिपाही पाछे कदम बढ़ाएंगे, जो कुछ है पास तुम्हारे उसे नंगा कर खाएंगे। वाह रे हरामखोर, हमारा भारत देश की वीर सिपाही हमेशा आगे कदम बढ़ाता है। आई? तुम जैसे कायरों को तो पीछे कदम नहीं बढ़ाता। मैं पाकिस्तानी हूँ। बुझा जाबे गोली में। लास्ट पॉइंट पूछ रहा हूँ, है ना? इस बार कोई चूक हो ना, तो क्लास से बाहर कर दूंगा मैं। Yes sir. क्या कर दूंगा? क्लास के ऊपर बाहर करबे। तो क्लास से निकाल दूंगा सब, है ना? 8, 20 और 16 बोलना। Yes sir. 5, 20। मोला झावा मारे, अरे वाह। गोरी तोरे गुलाबी चेहरा रे, मोला झावा मारे, गुलाबी चेहरा रे, वाह रे, 5, 20 की कविता। रानी तोर गुलाबी, मैं नहीं पढ़ों तोर स्कूल फिस्कूल में, मैं जात हों घर जाहूँ, मोर दाई मोर बर चीला रोटी रांधे त मैं खाहूँ। नहीं पढ़ना, प्रेम से भाग जा यहाँ से। तोला नहीं पढ़ाना है, चुपचाप घर जा। ए, ये मेरा स्कूल है, मेरा। कहते हैं? ये। हमर बाबू के स्कूल है। अच्छा, कौन सा हाथ में बनाया रे? ये लेफ्टी। अच्छा, डेढ़ी हाथ। डेढ़ी हाथ, सबसे इंपॉर्टेंट हाथ। अच्छा। ये का काम देथे भांची, बता दे तू। बेटा, तुमको बहुत समय तक देख रहा हूँ मैं। चल जान दे गुरुजी, ये गुरुजी कहाथों, त मुड़ में चघ के डांस करबे। ए गुरुजी, ए! ते मोर बारे में नहीं जानास। काला रे? मैं भयंकर खतरनाक आदमी हूँ। ऐसे? एक गांव, हमर गांव गोल्लर भड़क गे। गोल्लर के संभलइया नहीं। गांव भर के आदमी एती तेती भागे। मोला बुलाइस, मोला। कहे टुरा तुरंत ला बुलाओ रे कहिके। जब गोल्लर ला उठा पटके, पटके बर पटके भांची मोरे हाथ टूट गे रात ले। अरे! ए! वो दिमाग खराब मत कर, बता देता हूँ। चिंगम के चंगुल से बचना इम्पॉसिबल। बोले तो? इम्पॉसिबल। हाँ, डॉन बनेगा जॉन, जॉन बनेगा डॉन। ए! ए! आ गए मेरे मार का तमाशा देखने। मारो, खूब मारो, मारते रहो। मैं हिंदू, मैं मुस्लिम, मैं सिख, मैं ईसाई। ए! ये 2.5 किलो का हाथ है कातिया, जिसे पड़ जाए ना, वो उड़ता नहीं, उड़ जाता है। हिम्मत है? ए! पुष्पा भाऊ को फ्लावर समझे नहीं जा रहे। अब वो फ्लावर नहीं, फायर है, फायर। मैं चूड़ी पहने हूँ भांची, मोला हल्का में लेत रोगहा। तोर पागल हो गए हस, तोर दिमाग ठीक तो हे ना? अरे होश में तो हस, कोई अपन गुरुजी परेशान होथे, पागल तो नहीं हो गए? समझा लड़की ला। अरे तोरा। मैं कौन हूँ? या, काय टुरी? कैसे रे? अपन के गुरुजी कोन मारथे? कदे कर मारे हूँ रेगड़ी? मारे थस रे बिलवा। एक कन बोजे भर तो रहे हूँ। कैसे मैं कहा बरत मारत ऐसे? मोला मार थोर किसबिन हो, तुंहर रोना ल पारा, तुंहर कुंवारे में चूरी फूट जाए। आना मेरे कोलकी पारा में। एकदम हटक हटक के मारे मोला। एमन ला पथरा म मारहूँ, पथरा म देखबे ना।